यस धर्मदेशना प्रसारणका धर्मदाता लक्ष्मी हेरा कंसाकार सपरिवार। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। समन्ता चक्कवालेसु अत्रागच्छन्तु देवता। सद्धम्मं मुनिराजस्स सुणन्तु सग्गमोक्खदं। परित्तस्स धम्मस्सवनकालो अयं भदन्ता। धम्मस्सवनकालो अयं भदन्ता। धम्मस्सवनकालो अयं भदन्ता। उपस्थित श्रद्धावान उपासक उपासिकापिं, थुगु समय धर्म उपदेश न्यनेगु समय खः। सकसिनं नं धर्म थुइकेगु चित्त तयाः, धर्म थुइकेगु मन तयाः, धर्मयागु खँ न्यनाः थःगु जीवनय् लाभ प्राप्त याना कायेगु खः। सब्बदानं धम्मदानं जिनाति। फुक्क दान मध्ये तःधंगु दान धर्मदान खः। छाय् धाःबलय् धर्मं झीगु जीवनयात सार्थकत्व प्राप्त यानाबी फइगु जुयाच्वंच्वन। धर्मं हे झीगु मनय् शान्ति उत्पन्न यानाबी फइगु जुयाच्वंच्वन। मन याउँसे च्वंक म्वायेत मदय्क मगाःगु नं धर्मयागु शिक्षा हे खः। अय्जूगुलिं धर्म उपदेश न्यनेगु धइगु महत्त्वपूर्णगु विषय खः। धातु कथा धकाः धातुयागु विषयलय् धर्म उपदेश जुइत्यंगु खः। थ्व धातु कथा धइगु अभिधर्मय् वयाच्वंच्वंगु विषयवस्तुत खः। थ्व धातुयागु विषयलय् झीसं बांलाक थुइके फत धाल धाःसा, जि जिगु धकाः गुलि नं झीसं कय् पुयाच्वंच्वंगु, जि जिगु धकाः झीसं झीगु मन उकी लानाः उकिं गुलि नं दुःख उत्पन्न यानाच्वंच्वंगु खः, व दुःखत छसिकथं कम जुयावनी, दुःखयात घटे याना यंके फइ। उकिं झीसं गुलि नं जि जिगु धकाः धयाच्वंच्वंगु धात्थें छु ले धइगु विषयलय् थ्व धातु कथा सम्बन्धय् बांलाक झीसं सीका काये फत, थुइका काये फत धाल धाःसा अले स्पष्ट जुयावइगु जुयाच्वंच्वन। उकिं धातु, धातु धइगु छु ले? हला, धर्मयागु ल्याखं अभिधर्मय् वयाच्वंच्वंगु धातुया कथं झीसं धातुया विषयलय् आः थुइकेगु प्रयास यायां वने। धात्थें धायेमाल धाःसा थुपिं थुइके अःपुगु विषय ला खः हे मखु। छाय् ले धकाः धाःसा थ्व अभिधर्मयागु विषयलय् भगवान बुद्धं झी साधारण मनूतय्त कना तयातःगु उपदेश ला खः हे मखु। थ्व उपदेश भगवान बुद्धं थः परलोक जुयावने धुंकूम्ह थः मांयात कना बिज्याःगु उपदेश खः। अय् धइगु देवपुत्रपिन्त कना बिज्याःगु उपदेश खः। अले अन कना बिज्याये धुंकाः संक्षिप्त रूपं मनुष्य लोकय् सारिपुत्र महास्थविर भन्तेयात वसपोलं कना बिज्याःगु जुयाच्वंच्वन। अनं लिपा साधारण मनूतय्त अभिधर्मया विषयलय् थुकथं उपदेश बिल धइगु उलि खने मरु। अय्‌जुयाः थ्व धातु कथा, थुपिं धर्म उपदेश गुगु अभिधर्मय् वयाच्वंच्वंगु खः, थ्व थुइकेत अःपुइ मखु। थ्व थुइकेत धइगु कि त ध्यान यायां थःगु मनयात शान्त यानाः थःगु शरीरया दुने गुगु गुगु धातुत उत्पन्न जुयाच्वंच्वन, उकियात बांलाक स्वये सल धाःसा तिनि, ए, थ्व थथे खनी धइगु बांलाक थुया वइ। झी न्यँ जक न्यनाः थुकियात आः थुल धाःसां लिपा जुइबलय् मथूगु नं जुयाच्वने यः। आः थुकथं खः धकाः धाःसां लिपा बांलाक बिचाः यानाः स्वयेबलय् थःम्हं थुइकागु नं पानाच्वंच्वने यः। अय्‌जुयाः थ्व अभिधर्मया विषयलय्, वयाच्वंच्वंगु धातु कथाया विषयलय् थुइके अःपुगु विषय ला खः हे मखु, तर थुल धाःसा तसकं बांलाःगु विषय नं खः। उकिं आः थौं झी पाठ न्यनेगु धातु कथा। अब पाठ जुइबलय् भगवान बुद्धया हे भाषां, पालि भाषां पाठ जुइ। पाठ न्यनेबलय् ला मनमिन याउँसे च्वनी, तर उकियात झीसं बांलाक थुइकेत यक्व प्रयास यायेमाः। झी भगवान बुद्धया धर्मकथं समथ ध्यान, विपश्यना ध्यान धइगु दु। समथ ध्यान धइगु चित्तयात शान्त याना यंकु यंकुं चित्तया पाखें ज्या काये फय्क चित्तयात शान्त याना यंकेगु। जब चित्त शान्त जुल, विपश्यना धकाः दुनं दुनं गय् गय् विचारत उत्पन्न जुयावल, व छु खः? झीसं थ्व झीगु शरीर धकाः धयाच्वंच्वना। थ्व धयाच्वनागु शरीर धइगु छु खः ले? व शरीर धइगु छु छु मिलय् जुयाः व दया वयाच्वंच्वंगु खः ले धकाः अले दुनंनिसें बांलाक अनुभव यायां स्वस्वं वने फइगु अवस्थाय्, ए, धर्म थुइकेगु तरिका थज्याःगु खनी का धइगु। अले दुनंनिसें हे झीके श्रद्धा उत्पन्न जुयावइ। अले दुनंनिसें श्रद्धा उत्पन्न जुयावल धाःसा व श्रद्धा गुबलें हे विचलित जुइ मखुत। व श्रद्धा गुबलें हे स्यनी मखुत। मस्यनीगु कथं झीके श्रद्धा उत्पन्न जुयावइ। क्वातुगु श्रद्धा उत्पन्न जुयावइ। छाय् ले धाःबलय् सत्ययात स्यूगु कारणं यानाः खः। गुम्हेसिनं सत्ययात सीकी, थुइकी, वयागु चित्त न्ह्याबलें न्ह्याबलें शान्त जुयाच्वंच्वनी। आकुल व्याकुल जुइ मखु। आः छु याये, अले छु याये धइगु जुइ मखु। न्ह्याथें ज्याःगु समस्या वःसां नं व समस्या नाप झी याउँक सामना यानाः समाधान याना वनेत थज्याःगु धर्मयागु शिक्षा झीसं दुने नं पिने नं क्वातुका च्वनेमाःगु जुयाच्वंच्वन। पिनं जक क्वातुयाः थुल धयाः नं मगाः, दुनंनिसें स्वये सःसा तिनि धात्थें हे क्वातुगु खः वा मखु, थःथम्हं निर्णय याना काये फइगु जुयाच्वंच्वन। आः थन धातु धायेबलय् थःगु गुगु दुगु स्वभाव खः, व स्वभावयात झीसं सीकेगु, व स्वभाव परिवर्तन जुया मवनीगु, व स्वभाव पाना मवनीगु, गथे खः अथे स्थिर जुयाच्वने फइगु, उकियात हे धातु धकाः धाःगु खः। उकियात झीसं विग्रह याना स्वल धाःसा, अत्तनो स्वभावं धारयतीति धातु धकाः धाइ। अत्तनो स्वभावं धारयतीति धातु। धातु धकाः छुकियात धाइ ले? थःगु गुगु स्वभाव दु, व स्वभावयात रक्षा याना तये फुगु, व स्वभाव उखें थुखें मलाइगु, परिवर्तन जुया मवनीगु, गथे खः अथे जुयाच्वंच्वनीगु, उकियात हे धातु धकाः धाःगु जुयाच्वंच्वन। उकिं धातुयागु विषयलय् झीसं बांलाक स्वया वनेबलय् यक्व खँत सीका वनेगु बाकी द हे दु नि। अय्‌सां नं झीसं संक्षिप्त कथं धातुया विषयलय् आः थुइकेगु प्रयास यायां वने। धातु धइगु गुलि नं प्राणीपिं दु, व प्राणीपिनिगु स्वभाव धर्मयात फया कयातये फुगु शक्ति दुगु जुयाः उकियात छु धाल? धातु धाल। गथे भारी कुबीम्ह मनुखं थःगु म्हय् भारी दिका तइ थें तुं फुक्क स्वभाव धर्मयात फया कयातये फुगु उकियात हे धातु धकाः धाःगु खः। गथे कि चक्षु धातु, श्रोत धातु, थुकथं मेमेगु नं धातुत आपालं झीसं अध्ययन याना यंकेबलय् खंका काये फइ। आः थन झीसं धातुयात अझ नं बांलाक झीसं बिचाः याना यंकेगु अवस्थाय् चक्षु, श्रोत आदिं दय्‌काच्वंगु कर्मस्थल, पञ्चस्कन्ध इत्यादियात नं धातु हे धकाः धाइगु जुयाच्वंच्वन। धातु धयागु निःसत्त्व, निर्जीव धकाः नं धाइ। अले धातुलय् छु दु ले धकाः धाःसा, व धातु धयागु सत्त्व नं मखु, जीव नं मखु। उकिं उकियात छु धाइ? निःसत्त्व, निर्जीव धकाः नं धाइ। सत्त्व नं मखु, व थें तुं हे जीव नं मखु। तर उकिया स्वभाव गयो, गुगु व स्वभावय् लानाच्वंच्वंगु खः, व स्वभावयात वं स्थिर यानातये फइगु, स्थिर जुयाच्वनीगु, उकियात धातु धकाः धाःगु जुयाच्वंच्वन। थन थुकथं झीसं स्वयावनेगु अवस्थाय् महाभूत रूपयात नं धातु हे धाइ, उपादाय रूपयात नं धातु हे धाइ, चित्त, चेतसिक अथे निर्वाणयात नं धातु हे धाइगु जुयाच्वंच्वन। अले थ्व धातु सूत्रया हिसाब ल्याखं कायेगु व अभिधर्मयागु ल्याखं कायेबलय् नं उकियागु संख्या पानाच्वंच्वंगु झीसं खनाच्वंच्वनी। सूत्रया हिसाबं झीसं कायेबलय् पृथ्वी धातु, आपो धातु, तेजो धातु, वायो धातु, आकाश धातु, विज्ञान धातु धकाः संक्षिप्त कथं थ्व धातुया विषयलय् वयाच्वंच्वंगु दु। पृथ्वी धातु धकाः झीसं धायेबलय् पृथ्वी धइगु हरेक पदार्थयात फयाकयातइगु मूलगु विषययात उकियात नं धातु हे धकाः धाइ। गथे थ्व पृथ्वी जुल, जमिन जुल, उकियात नं धातु हे धकाः धाइ। अले उकिया नापनापं आपो धातु। आपो धातु धइगु छु ले? धि चिंकातइगु, पाँय् चिंकातइगु, उकियात नं धातु हे धकाः धाइ। तेजो धातु धइगु छु ले? न्ह्याबलें च्यानाच्वंच्वनीगु स्वभाव। न्ह्याबलें च्यानाच्वंच्वनीगु स्वभाव जुयाः उकियात तेजो धातु धकाः धाइ। वायो धातु धइगु छु ले धकाः धाःबलय् हलचल जुयाच्वंच्वनीगु, सनाच्वंच्वनीगु, उकियात वायो धातु धकाः धाइ। अले आकाश धातु धइगु छु ले धकाः धाःसा खालिगु थाय्, गुलि नं खालिगु थाय् दु, उकियात आकाश धातु धकाः धाइ। अनं लिपा विज्ञान धातु धकाः धाइ। विज्ञान धातु धइगु स्यूगु स्वभाव। गुगु स्यूगु स्वभाव खः, उकियात विञ्ञाण धातु धकाः धाइ। थ्व सूत्रया हिसाबं ल्याखं झीसं स्वया यंकेगु अवस्थाय् झीसं सीके फइगु जुयाच्वंच्वन। उकिं पृथ्वी, आप, तेज, वायु, आकाश, विञ्ञाण थुकियात धातु हे जक धाइ। छाय्धाःसा थ्व परिवर्तन जुया मवनीगु, थःगु स्वभावयात रक्षा, थःगु स्वभावय् रक्षा जुयाच्वंच्वनीगु। गथे खः अथे बदले जुया मवनीगु स्वभाव जुयाः उकियात धातु धकाः धाःगु खः। आः झीसं छुं छगू पदार्थयात यक्व स्वइबलय् आहा बांलाः धकाः धाइ। तर उकी छु जुयाः बांलाःगु, छु छु दु धात्थें यथार्थ कथं छु दु धकाः झीसं बांलाक माला स्वल धाःसा, अले व धातुयात झीसं छु याये फइ? अलग अलग छुटे छुटे यानाः स्वये फइ। धातुयात अलग अलग छुटे यानाः स्वये फइबलय्, ए, बांलाः धइगु थ्व थ्व धातुत मिले जुयाः दयाच्वंच्वंगु जुयाः थ्व बांलाःगु खः धइगु पति, अले झी महसुस जुइ, अले व बांलाः धइगु मदयावनी। थ्व बांलाः धइगु पिनं पिनं जक खः। धात्थें दुनं स्वयावनेगु अवस्थाय् बांलाःगु धइगु छुं हे मरु खनी धकाः, अले बांलाःगुलिं झीगु आसक्ति जुयाच्वंच्वनीगु खः। बांलाःगुलिं झी भुले जुयाच्वंच्वनीगु खः, व स्वभाव अले मदयावनी। अले उकिया कारणं गुलि नं झीत उत्पन्न जुयावइगु दुःखत दु, मन आकुल व्याकुल जुयावनीगु दु, अले उकिं झी रक्षा जुइका च्वने फइ। न्हापा श्री सुमंगल विहारय् मचाबलय् बुद्धघोष भन्तेथाय् च्वनाः धर्मया विषयलय् अध्ययन यानाः सय्के सीके यानाच्वनाबलय् वसपोल भन्तें नं धयाबिज्यात, सुमेध, स्वां छफ्वः कया हिँ। आः स्वां छफ्वः कया हयेत छुं थाकु ला मखु। स्वां छफ्वः कया हया भन्तेत क्यना। भन्तें नं छु धयाबिज्यात, सुमेध, आम स्वां बांलाः ला धकाः न्यनाबिज्यात। छगू स्यनेगु तरिका, झी बुद्ध धर्मय् एकदम सरल कथं थुइकेगु तरिका नं दु। व हे तरिका वसपोलं छ्यलाः धयाबिज्यात, सुमेध, आम बांलाः ला, आम स्वां बांलाः ला? आः थ्यंक स्वयेबलय् बांलाः नि स्वां धइगु। गुलाब स्वां, छु छु स्वां ला, स्वां धइगु ला बां हे लाइ, बांलाः। उकिं बांलाः धकाः धया। छं धात्थें आम स्वां धातु कथं छकः अलग अलग यानाः स्वःसा, अले उबलय् धातु धइगु छु धइगु नं मस्यूनि, अध्ययन नं मरुनि। भन्ते, धातु गय् यानाः अलग अलग छुटे छुटे यानाः स्वये हो धकाः भन्तेके न्यनाबलय् भन्तें नं छु धयाबिज्यात, धातु धइगु पृथ्वी धातु, आपो धातु, वायो धातु, तेजो धातु धइगु धातु दु। आः आम स्वांलय् व दु ला कि मरु? अले जिं भन्तेत लिसः बिया, भन्ते, व ला जिं मस्यू। स्वां धइगु स्यू, बांलाः धइगु स्यू। व धातुया रूपं बिचाः यायेगु जिके व क्षमता मरुनि, जि बिचाः याये मसःनि भन्ते धकाः धया। अले भन्तें नं धयाबिज्यात, आम स्वां यक्व थी ज्यू ला, स्पर्श याये ज्यू। गुगु स्पर्श याये ज्यू, व स्पर्श याये ज्यू धइगु हे पृथ्वी धातुयागु लक्षण। आम स्वां यक्व थीबलय् नाइसे च्वनी। व नाइसे च्वंगु स्वभाव धइगु छु ले? आपो धातु। अय् धइगु उकी दुगु लःयागु स्वभाव खः। अले आम स्वां थीबलय् ख्वाउँसे च्वं, ख्वाउँसे मच्वं धइगु दइ। ला, थ्व ख्वाउँसे मच्वं, थ्व ख्वाउँसे च्वं धइगु दइ। व धइगु छु ले धकाः धाःसा तेजो धातुयागु स्वभाव। तेजो धातुं छु यानाबी? क्वाका तइतइ, जले याना तइतइ, ला, तेज, ला, उकिं क्वानाच्वंच्वनीगु स्वभाव, च्यानाच्वंच्वनीगु स्वभाव छु? तेजो धातुयागु स्वभाव। च्यानाच्वंच्वंगु दइ। च्यानाच्वंच्वंगुया कारणं यानाः हे व स्वां जीर्ण जुजुं वनी। यदि तेजो धातु मदुसा व स्वां सुकुचिना वनी मखु, जीर्ण जुया वनी मखु। उकिया स्वभाव धइगु छु? तेजो धातु, च्यानाच्वंच्वनीगु स्वभाव आम स्वांलय् दइ। अले वायु धातु, वायु धातु धइगु छु ले? हलचल जुयाच्वंच्वनीगु, सनाच्वंच्वनीगु। आम स्वां सनाच्वंच्वने फुगु छुकिं धाःसा फय् वल धाःसा सनी नि। सनाच्वनीगु छुकिं धाःसा वायु धातुया लक्षण खः। थ्व प्यंगू धातुयात अलग अलग यानाः स्वयेबलय् स्वां धइगु दइतिनि ला कि दइ मखुत ले धकाः भन्तें नं न्यना बिज्यात। अले भतिचा थुयावल। भन्तेत लिसः बिया, व फुक्क अलग अलग यात धाःसा थ्व स्वां धइगु दइ मखु। थ्व स्वां धइगु धातु मात्र हे जक खः। धातुया कथं स्वयेबलय् बांलाः धइगु दइ मखु। यः धइगु नं दइ मखु, मयः धइगु नं दइ मखु। उकिं थ्व स्वांलय् दयाच्वंच्वंगु धातुयात छुटे छुटे यानाः स्वये सल धायेवं उकिया कारणं स्वां सुखु गना वंसां बांलाःगु स्वां सुखु गना वन धकाः नुगः मछिंका च्वनेमाः धइगु दइ मखु धयाः थुकथं वसपोलं थ्व धातुया विषयलय् कयाः वसपोलं थुइका बीगु ज्या याना बिज्यात। उबलय् जितः तसकं लय्ताः वल। खः खनेसा। भन्तें नं धया बिज्याः, पृथ्वी धातु एक ज्वने ज्यूगु, आपो धातु अन नाइसे च्वंगु, तेजो धातु छ्वयाच्वंच्वंगु, वायु धातु हलचल जुयाः सनाच्वंच्वंगु, थ्व फुक्क थुकी दु हे खः। थ्व अलग अलग यायेबलय् स्वां धइगु दइ हे मखु। स्वां धइगु मदया वनी। व थें तुं हे थ्व झीगु शरीरयात नं धात्थें झीसं विपश्यना ज्ञानं बांलाक स्वयाः व धातुयात छुटे छुटे यानाः काये सल धाःसा जिगु शरीर धइगु हे दइ मखु। आः अथें तुं झीसं जिगु शरीर धइगु मदु धाल धाःसा वइत छु धाइ? साधारण मनूतय्सं वें ला मखु ला थ्व, दुगु शरीरयात मदु धाल। तर धात्थें धातुकथं फारे फारे यानाः स्वये सल धाःसा थ्व शरीरय् छु दु ले? पृथ्वी धातु, आपो धातु, तेजो धातु, वायु धातु, आकाश धातु, विज्ञान धातु। थ्व मिलय् जुयाः जिगु शरीर धइगु दयाच्वंच्वंगु खः। यदि थ्व मदुसा झीगु थ्व जिगु शरीर धइगु नं दइ मखु। उकिं थ्व बांलाक थुल धायेवं जि धइगु छु, जिगु धइगु छु, व झीसं बांलाक छुटे याये सल धायेवं थ्व शरीरया कारणं यानाः गुलि नं झीत दुःख जुया वइगु खः, व दुःख जुया वइगु व फुक्कं हे मदया वनी। उकी झीगु मनयात छुं हे मदु खनी जिगु धइगु स्वभाव। फुक्कं हे थ्व धातु मात्र खनी धयाः झीसं थ्व धातुयात सीके फइगु जुयाच्वंच्वन। उकिं थ्व धातु विषय गुबलय् झीसं बांलाक थुया वइ, उबलय् झीसं जि धइम्ह सु धकाः नं म्हसिया वइ, जिगु धयागु छु धकाः नं सिया वइ। आः थन सूत्रया हिसाबं ल्याखं थ्व खुगू प्रकारयागु धातु खःसा अभिधर्मया हिसाबं कायेबलय् 18गू प्रकारयागु धातु दु। 18गू प्रकारया धातु छु छु ले धकाः धाःबलय् चक्षु धातु, श्रोत धातु, घ्राण धातु, जिह्वा धातु, काय धातु, मन धातु, शब्द धातु, गन्ध धातु, रस धातु, पोट्ठप्प धातु, चक्षु विज्ञान धातु, श्रोत विज्ञान धातु, घ्राण विज्ञान धातु, जिह्वा विज्ञान धातु, काय विज्ञान धातु, मनोविज्ञान धातु, मनोविज्ञान धातु, धम्म धातु धकाः थुकथं अभिधर्मया ल्याखं झीसं कायेबलय् 18गू प्रकारयागु धातु तक अलग अलग छुटे छुटे यानाः क्यना तयातःगु जुयाच्वंच्वन। उकिं थ्व धातु धर्मयात झीसं सीके फत, थुइका तये फत धाल धायेवं झीसं जि धयाच्वंच्वनागु, जिगु धयाच्वंच्वनागु थ्व फुक्क थःथम्हं हे दुनं खना वइ। व दुनं खना वल धाःसा झी छु जुइ ले? उपादानय् झीपिं तःक्यनी मखुत। उपादानं झीपिं अलग जुइ फइ। उपादानय् लाः वन धायेवं उकिं भव दय्‌का यंकी, भवं जाति दय्‌का यंकी, अले जातिया कारणं वइगु तमाम दुःखत झी भोग याये माःपिं जुयाच्वंच्वनी। उकिं थ्व धातु झीसं बांलाक अध्ययन यानाः स्वयावने सल कि जि धइगु छु, जिगु धइगु छु, छु दु, अले थुपिं फुक्क छुटे छुटे जुयावइगु जुयाच्वंच्वन। भगवान बुद्धयागु इलय् छम्ह वक्कली धइम्ह छम्ह भिक्षु दु। न्हापा ला भिक्षु मखु। भगवान बुद्धया उपदेश न्यं न्यं, अले व भगवान बुद्धप्रति श्रद्धा उत्पन्न याःम्ह खः। भगवान बुद्धया शरीर तसकं हे बांलाः, 32 ता लक्षण दु, चय्‌गु व्यञ्जन जाः। थ्व छगू ला बांमलाः, थ्व छगू ला कुंखिनेगु दु धइगु छुं छता हे मरु। गुगु अंग प्रत्यंग खः, गन गन लायेमाः अन अन लानाः तसकं हे तेज दु, बांलाः, शोभायमान जू। अले व शरीर स्वस्वं हे मनय् आनन्द वयो। गथे झी बुद्ध मूर्ति स्वयेबलय्, आहा, थ्व बुद्ध मूर्ति गपाय्‌चा बांलाः थन न्ह्यःने च्वंगु। मन स्वस्वं हे मन याउँसे च्वं आनन्द वः। धात्थें भगवान बुद्धया मूर्ति खनीबलय् गय् जक जुइ जुइ। अले वइत भगवान बुद्धया व शरीर स्वस्वं मनय् साह्रै आनन्द वल। न्ह्याबलें स्वयाच्वंच्वने मास्ति वः। अले भगवान बुद्धया शब्द न्यनीबलय् न्हाय्‌पं हे याउँसे च्वं आनन्द वः। अले थुकथं वयाः आनन्द वःगुलिं, आः आनन्द वइगु धइगु न्ह्याम्हसित नं यइ, सुइत जक मयइ, सकसितं यइ। अय्‌जुयाः व वक्कली धइम्हस्यां न्ह्याबलें भगवान बुद्धया ख्वाः स्वयाच्वने मास्ति वल। न्ह्याबलें भगवान बुद्धया सः न्यनाः आनन्द काये मास्ति वल। उकिं हे व भगवान बुद्धया शिष्य जुयाः भगवान बुद्धयाके, भगवान शास्ता, जितः नं छःपिनि शिष्यत्व ग्रहण याना कयाबिज्याहुँ, जितः नं प्रव्रजित याना बियाबिज्याहुँ धकाः प्रव्रजित जुइगु भगवान बुद्धयाके फ्वन। भगवान बुद्धं ज्यू, अय्‌सा छ प्रव्रजित जु धकाः वइत प्रव्रजित यानाबिल। भगवान बुद्धं वइगु संस्कारया विषयलय् स्यू, थ्वं छन्हु धर्म थुइतिनि। धर्म थुइकाः थ्व मुक्त जुयावनीतिनि धइगु भगवान बुद्धं स्यूगु कारणं यानाः वइत प्रव्रजित यानाबिल। प्रव्रजित जुइ धुंकाः नं भगवान बुद्धया ख्वाः न्ह्याबलें न्ह्यःने च्वनाः स्वयाच्वंच्वनी। उकी हे आनन्द कयाच्वनी। भगवान बुद्धं छुं स्यनेकने याना बिज्याइगु अवस्थाय् व भगवान बुद्धया शब्द न्यं न्यं व थुइकेगु स्वयाः नं भगवान बुद्धया सः गपाय्‌चा बांलाः, गुलि जक आनन्द जू धकाः उकी हे आनन्द कयाच्वंच्वनी। भगवान बुद्धं छकलं वइत धर्मयागु खँ स्यनाबी मज्याः। छाय्‌लय् धाःसा मनूतय् थःथःगु संस्कार धइगु दयाच्वंच्वनी। अले संस्कारत परिपक्व जुइगु व अपरिपक्व जुयाच्वंच्वनीगु धइगु दयाच्वंच्वनी। गथे फलफुल माय् फलफुल सइबलय् पाके मजूवं खात धाःसा छुं ज्या वइ मखु। पाके जुइकाः खात धाःसा व फलयागु रस हे साहु रस पिहां वइ। ला, पाके मजुल धाःसा न्ह्याक्व हे साहु फल जूसां उकियागु रस पिहां वइ मखु। व थें तुं हे मनूतय् नं अथे हे खः। वइगु संस्कार गज्याःगु खः। व संस्कार धर्मयात स्वयाः थासय् लाक्क व परिपक्व जुयाच्वनीगु अवस्थाय् लाक्क स्यने फत धाःसा, वइत छुं ज्ञान बी फत धाःसा, अले उकियागु परिणाम, बांलाःगु परिणाम पिहां वइगु जुयाच्वंच्वन। व हे कथं भगवान बुद्धं वइगु संस्कार धर्म परिपक्व जूगु व अपरिपक्व जूगु विषयलय् अन स्वया बिज्यानाच्वंच्वन। छन्हु वसपोलं सीका काल, वक्कलियागु संस्कार धर्म आः परिपक्व जुल। आः थ्वइत धर्मया खँ स्यंसा थुथाय् वं थुइके फइगु अवस्था आः उके दये धुंकल धइगु पति सीकाः भगवान बुद्धं छु धया बिज्यात। हे वकलि, छं गुगु रूपयात स्वयाच्वन? जिगु रूप बांलाः, तसकं बांलाः, मनय् आनन्द वः धकाः छं स्वयाच्वनाच्वन, उकी आनन्द कयाच्वनाच्वन। थ्व रूप नित्य मखु, थ्व रूप अनित्य खः। थ्व रूप पानावनीगु खः, स्थिर जुयाच्वनाच्वनीगु मखु। थ्व रूप स्यनावनीगु खः, थ्व रूप ध्वगिनावनीतिनिगु खः। थज्याःगु रूपयात छं छाय् स्वयाच्वनाच्वना? हे वकलि, छंगु शरीर गथे खः, थ्व जिगु शरीर नं अथे हे खः। थज्याःगु परिवर्तन जुयावनीगु, स्यनावनीगु, ध्वगिनावनीगु थज्याःगु शरीरय् छाय् आसक्ति जुयाच्वनाच्वना? छं धर्मयात मालाः, धर्मयात थुइकेगुलिइ छाय् मवनाव छ थन च्वने मते हे वकलि, छ पिहां हुँ धकाः भगवान बुद्धं शिक्षा बिया बिज्याःगु हे उलि हे जक खः। थन च्वने मते, छ पिहां हुँ। वकलि भगवान बुद्धया वचनयात उल्लंघन याये मफुत। गुकिया लागि व प्रव्रजित जूगु खः, व प्रव्रजित जूगुया गु लक्ष्यया विपरीत कथं भगवान बुद्धं, हे वकलि, थ्व रूपयात छाय् स्वयाच्वनाच्वना? थ्व रूप परिवर्तन जुयावनीतिनिगु, स्यनावनीतिनिगु, ध्वगिनावनीतिनिगु, गथे छंगु रूप खः, जिगु रूप नं अथे हे खः। छु स्वयाच्वनाच्वना थ्व रूपयात धकाः भगवान बुद्धं वइत न्वखंक धया बिज्याःगु खँ। व हे शब्द द्वरे द्वरे या तसकं नुगः मछिंकाः जि गुकिया लागि भन्ते जुयागु खः, भिक्षु जुयागु खः। आ, भगवान बुद्धं हे जितः ब्वः बिया बिज्यात, थन च्वने मते छ धकाः धया बिज्यात। आः जि ला म्वानाच्वनेगुया प्रयोजन हे मन्त, आः जि सिनावंसां जिल। वं बिचाः याः। उबलय् तक धर्मया ज्ञान वइके मरुनि। मरु कारणं यानाः वं छु जुल? वइत हे उपकार याये लागि, वइत हे उद्धार याये लागि, वइत हे भिंगु लँय् लाके याये लागि, धर्म थुइके याये लागि भगवान बुद्धं धया बिज्यात। तर वं छु बिचाः यात? जि आः सिना हे वंसां जिल। गुकिया लागि जि भिक्षु जुयागु खः, व अनुरूप मजुल। भगवान बुद्धं जितः पिहां हुँ धकाः पितिना बिज्यात, ब्वः बिया बिज्यात, आः जि सिना वंसां जिल। मथुल धायेवं अय् जुयावनीगु। थू व मथू चित्त यक्व पानाच्वंच्वनीगु। आः वं थ्व धातु धर्मया विषयलय् गु भगवान बुद्धं वइत थुइकेत स्वल, तर वं उकियात थुइके मफुत। व हे भगवान बुद्धं धया बिज्याःगु शब्दयात लुमंकुं लुमंकुं, हे वकलि, छं गुगु रूपयात स्वयाच्वनाच्वन, व रूप स्यनावनीगु तिनि, व रूप बदले जुयावनीगु तिनि, व रूप ध्वगिनावनीगु तिनि, छंगु रूप गज्याःगु स्वभावयागु खः, थ्व जिगु रूप नं अज्याःगु हे स्वभावयागु खः धकाः भगवान बुद्धं धया बिज्याः। व हे शब्द जक लुमंकुं लुमंकुं सिनावने धकाः जंगलपाखे वन। जंगलपाखे वन। वं व हे द्वरं द्वरं यानाः वंबलय् जंगलय् थ्यंकाः व झसंग वन। न्ह्यलंचाःम्ह थें जुल। अले वं बिचाः यात, ए, भगवान बुद्धं धया बिज्याःगु खँ ला सत्य हे खः खनिसा। थ्व रूप ला स्थिर मरु। थ्व रूप ला न्ह्याबलें स्थिर जुयाच्वनीगु मखु। बिरामी जुइतिनिगु, रोग जुइतिनिगु, सिनावनीतिनिगु, ध्वगिनावनीतिनिगु धात्थें खः खनी। जिगु रूप गज्याःगु खः, भगवान बुद्धया रूप नं अज्याःगु हे खः। जि गुकी भुले जुयाच्वनाच्वन खनी धकाः वया झसंग जुयाः चायावल। न्ह्यलंचाःम्ह थें जुयावल। अले उथाय् लाक भगवान बुद्धं व जंगलय् वनाच्वंसां वइत त्वःता बी मज्याः। भगवान बुद्धं थःगु हे गन्धकुटी च्वनाः वइत स्वया हे च्वना बियाच्वनाच्वंगु दु। वं व थूगु थुइका काये फुबलय् भगवान बुद्धं वइगु हे न्ह्यःने च्वनाः उपदेश बियाच्वंगु थें च्वंक वकलियात छु धया बिज्यात, हे वकलि, आमथे खः थुइकेगु। थुइके माःगु हे आमु खः। उकिं छं थथे थुइका यंकि धकाः उकी नं तनाः थ्व शरीर धइगु फुक्क गु जि धकाः धयाच्वनाच्वंगु खः। धातुया हिसाबं ल्याखनाः स्वयेगु बखतय्, धातुया हिसाबं स्वया यंकेबलय् फुक्क धातु मात्र जक खः। थःगु धइगु मरु धकाः अले भगवान बुद्धं छसिकथं वइत उपदेश बिया बिज्यात। व उपदेश न्यँ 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 स्पष्ट जुइक थुयावल। थुयावःबलय् व अन हे अरहत जुल। उकिया लागि हे भगवान बुद्धं वइत न्वखंक धयाबिज्याःगु खः, व सार्थक जुल। भगवान बुद्धया करुणा। भगवान बुद्धया करुणा धयागु छु? धर्मयात थुइकाः वइत बोध यायेगु, वइत थासय् लाकेगु। व कलय् छु जुल? व थासय् लात, दुःखं मुक्त जुल, संसारया बन्धनं छुटे जुइ फत। उकिं थ्व धातुया विषयलय् झीसं बांलाक थुल धाःसा गुगु झी उपादानय् तक्यनाच्वनाच्वंगु खः, व उपादानं झीपिं छुटे जुइ फइगु जुयाच्वनाच्वन, अलग जुइ फइगु जुयाच्वनाच्वन। उपादानं छुटे जुइ फत धायेवं छु जुइ? भवं छुटे जुइ फइ। जन्म जुइगु स्वभाव धर्मं झीपिं छुटे जुयावने फइ। अले परम शान्तगु निर्वाण नं झीसं प्राप्त याना काये फइगु जुयाच्वनाच्वन। थुकथं झीसं छसिकथं यक्व मखुसा नं भतिभति यानाः थुकथं झीसं न्यँ न्यँ थुइकु थुइकुं वने फयेवं थःगु जीवनयात म्हसिया वइ। जीवनयात म्हसिया वल धायेवं जीवनय् छु दु खनी धइगु खँ वाःचाया वइ, थुया वइ। अले न्ह्याथें ज्याःगु तःधंगु दुःख वःसां नं उकिं झी थी मफय्क अलग जुयाच्वने फइ। झी सी धुंकाः मखु, म्वानाच्वनाबलय् शान्तिपूर्वक म्वायेत, सुखपूर्वक म्वायेत, समस्या मदय्क म्वायेत थ्व धातु धर्मया विषयलय् थथे भतिभति यानाः झीसं थुइका यंके फत धायेवं अले झीगु जीवन छसिकथं सार्थक जुयावनीगु जुयाच्वनाच्वन। उकिं थन झायाच्वनाच्वंपिं, ब्यनाच्वनाच्वंपिं छलपोल छिकपिन्सं नं थ्व अभिधर्मयागु विषयलय्, छगू छगू काण्डया विषयलय् महत्त्वपूर्ण महत्त्वपूर्णगु विषयवस्तुत दु। महत्त्वपूर्ण महत्त्वपूर्णगु धर्मयात थुइकेगु विषयवस्तु दु। समथ ध्यान व विपश्यना ध्यान गय् प्रज्ञा उत्पन्न यानाः गय् कथं थुइका यंकेगु धइगु महत्त्वपूर्णगु विषयवस्तुत दु। थज्याःगु विषयवस्तुयात झीसं बांलाक सीके फत, थुइके फत धाल धाःसा झीगु जीवन अवश्य नं सार जुइ, झीगु जीवन धन्य जुइ, झीगु जीवन बांलाक न्ह्याका यंके फइ, सांसारिक दुःखं थी मफय्क परम शान्त व निर्वाण तक नं प्राप्त याना कायेत मदय्क मगाःगु थ्व गुणधर्मं जायाच्वनाच्वंगु गुगु अभिधर्म न्यने खनाच्वनाच्वन। थ्व थथे झीसं न्यँ न्यँ झीके दान, शील, भावनायात वृद्धि यानाः धर्मयात थुइकाः परम शान्त व निर्वाण तक नं लाभ याना काये फयेमा धइगु कामना यानाः थौंयागु थ्व धर्मदेशना थन हे क्वचाय्काच्वना। सकसितं भिं जुइमा, मंगल जुइमा। यस धर्मदेशना प्रसारणका धर्मदाता लक्ष्मी हेरा कंसाकार सपरिवार।